त आज बात करबो क्रिकेट के दुनिया के बारे म, जो भारतीय टीम म अपन नेतृत्व करके क्रिकेट खेलत हवय, जेला बहुत कम आदमी ह जानथे। त आज की वीडियो म हमन जानबो कि कोन-कोन हरे, तो वीडियो म बने रहव। त बात करबो हमन क्रिकेट के दुनिया के बादशाह छत्तीसगढ़ के, जो राजेंद्र देशमुख नाव हवय, जेन ह दिव्यांग हवय, विकलांग जरूर हवय, मगर छत्तीसगढ़ के नाम रोशन करे बर अउ अपन शौक ल पूरा करे बर कभू पीछे नइ हटे। जो विकलांग भाई बहिनी मन ल एक नया जोश अउ एक नया जुनून अउ नाम रोशन करे के जगह हासिल कराए हवय, जो कि एह एक विकलांग जरूर हे, मगर अंतर्राष्ट्रीय क्रिकेट टीम म हिस्सा बन के एह खेले रहिस हवय। एखर लिए एक लाइक जरूर हे। त अब बात करबो हमन क्रिकेट के दुनिया में के एक ऐसे बादशाह, जेखर अमनदीप खरे नाम हवय, जो कि छत्तीसगढ़ के नाम तो रोशन करबे करत हे, मगर भारतीय टीम म अब एला जगह मिल चुके हवय, जो आने वाला समय म नाम रोशन करे के पूरा प्रयास करत हवय। साथ ही साथ अंतर्राष्ट्रीय टीम खेले के भी प्रयास करत हे, जो ये बहुत बड़े गर्व के बात हे कि हमर छत्तीसगढ़ म ऐसे-ऐसे होनहार लइका मन घलो अब आगे बढ़े के काम करत हवय। तेखर लिए तो भाई एक लाइक बनथेच, अउ नया युवा पीढ़ी ला जोश और जुनून दे के काम करत हवय अमनदीप खरे जी हा। अब बात करबो हमन छत्तीसगढ़ के क्रिकेट के दुनिया के स्तंभ कहे जाने वाले राजेश चौहान जी के बारे म, जो छत्तीसगढ़ के पहली आदमी हरे जो अंतर्राष्ट्रीय मैच खेले हवय और साथ ही साथ यह भारतीय टीम म भी खेल चुके हवय, जो कि ये छत्तीसगढ़ के बहुत गर्व के बात हे, जो कि छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाए बर क्रिकेट के दुनिया म यह भिलाई म कल्याण कॉलेज ग्राउंड म गोविंद चौहान के नाम से एकेडमी चलात हवय, जेकर नाम हवय GCCA, जो कि यह शुरुआत करे हवय। साथ ही साथ यह बहुत गर्व के बात हे भाई, जोन ह अंतर्राष्ट्रीय मैच खेल के हमर छत्तीसगढ़ ला एक नया नाम और एक नया पहचान दे के काम करे हे। तेखर लिए एक लाइक जरूर करहू भाई। त कैसे लगे जानकारी, एला कमेंट म जरूर बताहू, और भाई मन के लिए एक लाइक जरूर करहू, और जानकारी दूसर ला बताए बर शेयर जरूर कर दहू। नवा होहू तो सब्सक्राइब करहू, फॉलो करहू।